लपसी तपसी दो भाई हा, तो लपसी तो हवाई लापसी रांध जीम लेतो, अर तपसी तपस्या करतो, 12-12, 24 पहर तपस्या करी, गोडा में गंठी उळ गयो, काना में चिड़िया आला घाल दिया, अर तपस्या करबो करियो। जब भगवान ने जार कह्यो कि तपसी 12-12, 24 पहर तपस्या करता, जार परीक्षा लां कि कैड़ी तपस्या करे। भगवान जार ऊपर मूंदड़ो फेंक्यो, मूंदड़ो फेंक्यो, गोडे छिपाई लियो, गोडे छिपाई। भगवान के बोल तपसी राम राम, बोल तपसी राम राम। तपसी बोलियो, उनके पल खोली, तो तपसी थारी तपस्या में हीण है। बाबजी म्हारी तपस्या में हीण की करियो, 12-12, 24 पहर तपस्या करता, काना में चिड़िया आला घालिया, गोडा में गंठी हो गयो है, अर मने तो सुध बुद्धि की कोई नी। के भाई तो थारो गोडो ऊंचो कर। गोडो ऊंचो करियो, मूंदड़ो निकल गयो। मूंदड़ो निकलियो, भाई वो थारो मूंदड़ो तपसी ऊपर, थारे तन माया काई वो है के तपसी कन तो माया होनी नी चाहिए। तो के, तो बापजी हमारे हीण कीकर निकली? के बात के थारी बात के तपसी री पुनो बिना नींद रोई थने, रोटियां कर बाटियों कर पुनो जी बिना नींद थने, बे पैरा पग की पैरा पुनो जी बिना नींद थने, बामण जीमाड़ दक्षिणा दे पुनो जी बिना नींद जी थने, कांसळ दे कृष्णो दे पुनो जी बिना नींद जी थने, बाकी थेपड़ी थेप थपेड़े थेप पुनो जी बिना नींद थने, फूका ढिगली ने पुनो जी बिना नींद थने, बात कह थारी बात कह पुनो जी बिना नींद थने, लोभी पुन लोभी ने मारो पुन मने, तपस्वी तपस्वी। हाँ, तपस्वी री बात है। हाँ, तपस्वी री बात। तपस्वी बिना बात फर्क हो गई। अच्छा, हर बात रे हर बात पर तपस्वी बात करनी पड़े। चाहे धर्मराज जी री कहनी को बोले, तपस्वी बात करनी जरूरी है।